जय जोहार संगवारी हो, कुंवार नवरात्रि के गाड़ा गाड़ा बधाई और शुभकामनाएं। माता रानी सब झन बर कृपा दृष्टि बनाए रखय। त आवा ए बाबा संग थोड़ा सा गोठ बात कर लेथन। त बाबा, मैया जी के बारे म आप बताओ, कैसे टाइप के आप मन सेवा करथा? जय जोहार, जय मैया जी। मैं ह तेना मने 9 दिन तक के खाना पीना छोड़ के, हाँ, हाँ। पानी पसिया छोड़ के, हाँ, हाँ। मस्त मैं आसन में रहिथों, हाँ, हाँ। और मस्त फुलवारी अपन शरीर में बोआथों। हाँ, हाँ। हाँ, आज मोला ये 10वां साल चलत हे। हाँ, हाँ। हाँ, 10वां साल के बाद मैं ह खीला में रहे हूँ। अच्छा। सुने का? कौन से नवरात्रि में रहे खीला में? चैत में नवरात्रि में खीला में रहे। अच्छा, खीला में रहे। त अभी जैसे उपास बस हव और ये टाइप के अपन शरीर में जेवाना ल नहीं बोआए हे, तेकर कारण का हे? तो एमा कारण यही है कि गरीबी परिस्थिति हाँ, हाँ। है। हाँ। एखर सेती मैं ह कुंवार के महीना छोड़ दे हूँ। त बाबा, हमर दर्शक मन के ऐसे अउ कहना रहिसे के 9-9 दिन ले आप मन भूख प्यास म त रहिथच, लेकिन ए तरफ कलथना भी नहीं है, त कैसे टाइप के रथे ओहा, कुछ ओकर बारे में बताओ ना। बात ऐसे है कि हलचल तो करना नहीं है। हाँ, हाँ। जिहाँ तिहाँ आसन में, जहाँ आसन में लग गए, हाँ। हिलना डोलना नहीं है, जोत जलत रहथे, हाँ। हैं? तो वो का है, ओमा हिलबे तो फिर एती ओती हो जाए, हाँ, हाँ। कोई मतलब के नहीं होय, हाँ। विघ्न बाधा हो जाए। अउ जैसे है कि मैया जी मन आप मन ल दर्शन भी देवत होहय 9 दिन नवरात्रि में, त कौन कौन दिन इसे अपन मैया जी देथे के? मैया जी ह दर्शन दे बर रथे तो पंचमी के दे देथे, हाँ। नहीं तो साते के देही, नहीं तो हाँ। आठे के देही, हाँ। बराबर तोला दर्शन देही। अच्छा, त बाबा सन गोठ बात करके बढ़िया लगिस, और दर्शक मन ला जय माता दी, जय जोहार। जय माता जी, जय जोहार।